ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग धर्मेंद्र दुबे के जय जोहार। आज के प्रमुख समाचार। राष्ट्रीय शिक्षक पुरस्कार 2025 बर देश भर ले 45 झिन शिक्षक मन म छत्तीसगढ़ के दू झिन शिक्षक घलो शामिल। दिल्ली विधानसभा म राखे गे दू दिन के ऑल इंडिया स्पीकर्स कॉन्फ्रेंस आज सिरागे। छत्तीसगढ़ विधानसभा अध्यक्ष डॉक्टर रमन सिंह घलो होइन शामिल। अउ मौसम विभाग के मुताबिक बस्तर संभाग के कतकोन जिला म भारी बरसा के होए दे गे हे चेतावनी। अब समाचार विस्तार ले। राष्ट्रीय शिक्षक पुरस्कार 2025 बर देश भर ले 45 झिन शिक्षक मन ल चुने गे हे, जेमा छत्तीसगढ़ के दू झिन शिक्षक डॉक्टर प्रज्ञा सिंह अउ संतोष कुमार चौरसिया घलो शामिल हे। ए शिक्षक मन ल अवइया 5 सितंबर के शिक्षक दिवस के मौका म नई दिल्ली के विज्ञान भवन म सम्मानित करे जाही। राष्ट्रीय शिक्षक सम्मान बर चुने गे डॉक्टर प्रज्ञा सिंह ए बेरा दुर्ग जिला के शासकीय माध्यमिक विद्यालय हनोदा म पदस्थ हवय, त उहें संतोष कुमार चौरसिया ह कोरबा जिला के पीएम श्री स्कूल जवाहर नवोदय विद्यालय सलोरा म काम करत हे। पहिली निर्वाचित भारतीय स्पीकर वीर विट्ठल भाई पटेल के शताब्दी वर्ष समारोह के मौका म दिल्ली विधानसभा म राखे गे दू दिन के ऑल इंडिया स्पीकर्स कॉन्फ्रेंस आज सिरागे। समापन समारोह के मुख्य अतिथि लोकसभा अध्यक्ष ओम बिरला रिहिन। समापन दिवस के पहिली सत्र म पूर्व लोकसभा अध्यक्ष श्रीमती मीरा कुमार ह विट्ठल भाई पटेल भारतीय संविधान और विधायी संस्थानों के निर्माण में भूमिका विषय ऊपर अपन व्याख्यान पेश करिन। उहें, दूसर सत्र म केंद्रीय संसदीय कार्य मंत्री किरेन रिजिजू ह कृत्रिम बुद्धिमत्ता में पारदर्शिता और जवाबदेही सुनिश्चित करना तथा शासन पर भरोसा विषय ऊपर अपन बात राखिन। कार्यक्रम म छत्तीसगढ़ विधानसभा अध्यक्ष डॉक्टर रमन सिंह घलो शामिल होइन। छत्तीसगढ़ उच्च न्यायालय के मुख्य न्यायाधीश रमेश सिन्हा ह किहिन हे कि नोनी मन के सुरक्षा, सम्मान अउ सशक्तिकरण ला पक्का करना सिर्फ विधिक जिम्मेदारी नइ हरय, भलुक नैतिक अउ संवैधानिक दायित्व घलो हरय। श्री सिन्हा ह ए बात बालिका संरक्षण, भारत में उसके लिए एक सुरक्षित और सक्षम वातावरण की ओर विषय ऊपर बिलासपुर म राखे गे राज्य स्तरीय कार्यक्रम ला संबोधित करत किहिन। ए कार्यक्रम म राज्य, राष्ट्रीय अउ वैश्विक परिप्रेक्ष्य म नोनी मन के विरुद्ध हिंसा अउ बेटी बचाओ बेटी पढ़ाओ जइसन प्रमुख योजना मन के समीक्षा के संगे संग आने विषय ऊपर घलो गोठबात करे गिस। ए कार्यक्रम के आयोजन उच्च न्यायालय के विशेष सेल फॉर पॉक्सो समिति अउ किशोर न्याय समिति कोति ले छत्तीसगढ़ राज्य न्यायिक अकादमी अउ छत्तीसगढ़ राज्य विधिक सेवा प्राधिकरण बिलासपुर के मदद ले करे गिस। स्कूल शिक्षा मंत्री गजेंद्र यादव ह किहिन हे कि लइका मन ल शिक्षित करना अउ बने शिक्षा देवाना सरकार के प्राथमिकता हरय। मंत्री ह आज मंत्रालय म स्कूल शिक्षा विभाग के समीक्षा बैठका ल संबोधित करत अधिकारी मन ल निर्देश दिन कि ओमन स्कूल मन म पढ़ई लिखई बने ढंग ले होवय, एखर ऊपर विशेष ध्यान दे के बात किहिन। ओमन किहिन कि शिक्षक मन के प्रशिक्षण के दौरान शिक्षा के नवा तकनीक, नवाचार अउ आधुनिक शिक्षा पद्धति के बारे म जरूर बतावय। बैठका म स्कूल शिक्षा विभाग के प्रमुख योजना अउ ओखर कामकाज ऊपर गोठबात होइस। दंतेवाड़ा जिला म फर्जी टेंडर जारी करे के आरोप म आदिवासी विकास विभाग के दू झिन पूर्व सहायक आयुक्त डॉक्टर आनंद सिंह अउ के.एस. मसराम ल पुलिस ह गिरफ्तार कर ले हे। दंतेवाड़ा पुलिस ह दूनों आरोपी मन ल रायपुर अउ जगदलपुर ले गिरफ्तार करके दंतेवाड़ा कोर्ट म पेश करे गिस। जानकारी के मुताबिक, शिकायत मिले ऊपर जिला कलेक्टर कुणाल दुदावत ह पांच सदस्यीय जांच टीम बना के आदिम जाति विभाग म पाछू 5 साल के दौरान डीएमएफ मद ले कराए गे काम के जांच करिन। जांच रिपोर्ट म पता चलिस कि दूनों पूर्व अधिकारी मन ह अपन कार्यकाल के दौरान क्लर्क संजय कोडोपी के संग मिलके फर्जी दस्तावेज ले 45 फर्जी टेंडर निकलवाइन अउ डीएमएफ फंड म करोड़ों रुपया के घोटाला करिन। जांच रिपोर्ट आगू आए के बाद क्लर्क संजय कोडोपी ल निलंबित कर दे गे हे अउ पुलिस ह ओखर खोजबीन करत हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अउ अब आगू बाढ़बो बांचे समाचार कोति। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह किहीन हे कि छत्तीसगढ़ के पहिचान सिरिफ धरोहर अउ लोक संस्कृति तक सीमित नइ हे, भलुक उद्योग, नवाचार अउ वैश्विक सहयोग के दिशा म घलो तेजी ले आगू बढ़त हे। ए बात मुख्यमंत्री ह जापान के ओसाका म चलत वर्ल्ड एक्सपो के भारत मंडपम म बनाए गे छत्तीसगढ़ पैवेलियन ल देखे के बाद किहीन। ओमन ए पैवेलियन म छत्तीसगढ़ के संस्कृति, परंपरा अउ आधुनिक प्रगति ऊपर आधारित प्रदर्शनी ल देखिन। पैवेलियन म छत्तीसगढ़ के जनजाति, कला, बुनाई, हाथ ले बनाए गे उत्पाद, हर्बल वाले जिनिस अउ पर्यटन स्थल मन के झांकी के माध्यम ले बने ढंग ले प्रदर्शित करे गिस। जानबा के मुताबिक, ए पैवेलियन के उद्घाटन दिवस म ही करीबन 22,000 दर्शक मन देखिन। महिला बाल विकास अउ समाज कल्याण विभाग मंत्री लक्ष्मी राजवाड़े ह ऑनलाइन गेमिंग ऊपर रोक ल लेके संसद म पारित बिल ऊपर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी अउ केंद्र सरकार ल आभार जताए हे। ओमन विश्वास जताइन कि ये बिल के मदद ले लइका मन के जिनगी म सही रद्दा म आगे बढ़े के शिक्षा मिलही। राज्य म एमबीबीएस काउंसलिंग, राज्य कोटा ल लेके पात्रता सूची अउ आवंटन सूची म अंतर ऊपर चिकित्सा शिक्षा निदेशालय रायपुर ह स्पष्ट करे हे कि अंतर सूची ह नियम के मुताबिक हे। विभाग कोति ले बताए गे हे कि राष्ट्रीय प्रशिक्षण एजेंसी एनटीए कोति ले जारी पात्रता सूची सिरिफ अर्जी करइया मन डहार ले एलिजिबिलिटी टेस्ट ऊपर आधारित होथे। ए सूची म मूल निवास प्रमाण पत्र शामिल नइ रहय। फेर राज्य ह अपन अलग मेरिट लिस्ट अर्जी करइया मन डहार ले पेश करे गे प्रमाण पत्र अउ राज्य के शर्त मन के मुताबिक तैयार करथे। विभाग कोति ले यहू कहे गे हे कि एलिजिबिलिटी लिस्ट सिरिफ सुविधा बर प्रकाशित होथे। कतकोन बार राष्ट्रीय प्रशिक्षण एजेंसी एनटीए के लिस्ट म अइसन छात्र मन के नाम होथे, जउन मन राज्य कोटा म अर्जी नइ करय। एखरे सेती दूनों सूची म अंतर दिखाई देथे। विभाग ह स्पष्ट करे हे कि प्रदेश म प्राइवेट मेडिकल कॉलेज के काउंसलिंग घलो चिकित्सा शिक्षा निदेशालय रायपुर म इही नियम के मुताबिक करथे। जानबा के मुताबिक, एमबीबीएस काउंसलिंग के दूसर चरण 27 अगस्त ले शुरू होही। दंतेवाड़ा जिला के गीदम क्षेत्र म इंद्रावती नदिया म डोंगा पलटे ले एक झिन गांव के लोगन बोहा गे, जेखर खोजबीन करे जात हे। डोंगा म अउ बइठे मनखे मन तंउर के नदी ले बाहिर निकल गे। हमर संवाददाता ले मिले जानबा के मुताबिक, गिरसपारा गुमलनार के रहइया पांच झिन मनखे मन डोंगा ले नदिया पार करत रिहीन। बरसा के सेती नदिया म बाढ़ आए रिहीस। बहाव जादा होए के सेती डोंगा ह पलट गे। पाछू 2 महीना के दौरान ए नदिया म डोंगा पलटे ले एहा दूसर घटना हरय। प्रदेश म काली हरितालिका तीज माने तीजा के परब मनाए जाही। ए मौका म सुहागिन माईलोगिन मन निर्जला उपास राखथें अउ मानता के मुताबिक भगवान शिव अउ माता पार्वती के पूजा पाठ करथें। विधानसभा अध्यक्ष डॉक्टर रमन सिंह ह तीजा के शुभकामना देवत जम्मो तिजहारिन माता अउ बहिनी मन के सुख समृद्धि अउ खुशहाली के कामना करे हे। अउ अब पेश हे मौसम के हाल। मौसम विभाग ह प्रदेश के तीन ठिन जिला म गरज चमक के संग गाज गिरे अउ भारी बरसा होय के चेतावनी दे हे। भारी बरसा के मुख्य क्षेत्र बस्तर संभाग अउ ओखर ले लगे जिला होही। मौसम विभाग के मुताबिक मध्य प्रदेश म बने कम दबाव के क्षेत्र के असर ले राज्य म बरसा के स्थिति बनत हे। एती राजधानी रायपुर के संगे संग प्रदेश के आने शहर मन म आज दिन भर बादर छाए रिहिस अउ कोनो-कोनो जगह म हल्का ले मध्यम बरसा होइस। अउ अब थोरकुन समाचार सार म। शराब घोटाला अउ मनी लॉन्ड्रिंग मामला म गिरफ्तार करे गे पूर्व मुख्यमंत्री भूपेश बघेल के बेटा चैतन्य बघेल के जमानत याचिका ल उच्च न्यायालय ह खारिज कर दे हे। अउ कबीरधाम जिला म रणबीरपुर चौकी के कोहड़िया गांव म पाछू रतिहा खेत म लगाए गे हाईटेंशन तार के चपेट म आके करंट लगे ले दू झिन मनखे के मौत होगे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। राष्ट्रीय शिक्षक पुरस्कार 2025 बर देश भर ले 45 झिन शिक्षक मन म छत्तीसगढ़ के दू झिन शिक्षक घलो शामिल। दिल्ली विधानसभा म राखे गे 2 दिन के ऑल इंडिया स्पीकर्स कॉन्फ्रेंस आज सिरागे। छत्तीसगढ़ विधानसभा अध्यक्ष डॉक्टर रमन सिंह घलो होइन शामिल। अउ मौसम विभाग के मुताबिक बस्तर संभाग के कतकोन जिला म भारी बरसा होय के दे गे हे चेतावनी। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।